आ गेलियो राजगीर, देख लो राजगीर वन्य प्राणी सफारी। देख लो कैसे टिकट के लिए मारा मारी हो रहा। हम सब तो ऑनलाइन कटा ले लियो। अब अंदर के नज़ारा की है को, अभी एंट्री में देरी हलो, इसलिए सोचलियो कि जरा आराम कर लियो। जैसे ही कॉरिडोर के अंदर घुसलियो वेटिंग रूम में, तर मोर के दर्शन हो गलो। ओकर बाद गाड़ी पर चढ़ा लियो भ्रमण के लिए। सबसे पहले तरह तरह के हिरन से दर्शन करावल गेलो। मिल लीजिए काजल से, मिल लीजिए उधर। और उधर का सन्नी है, सनिया तो लजा रहा। बारिश का मजा लेने निकल गया ये लोग। आप मिलिए काजल से, वहाँ वहाँ देखिए बतिया रही आपस में वहाँ। चीता सफारी में जैसी गाड़ी घुसलो, चीतवा तो एकदम रोडवे पर आगलो, जैसे गाड़िए रोक दिल को आके। बाघ सफारी में मस्त मस्त चाल से चलते हुए बाघ एकदम गाड़ी के पास आगलो, जैसे लोगों को हम ही सब ले पहुंचलो दर्शन देवे ले। शानदार तरीका से ओकर दर्शन कैलियो। राजा अपन राजशाहियत दिखा दिल को, वो अपन बाड़ा सब अंदर से बाहर नहीं होलो। पांचों बाड़ा में चार में दर्शन होलो, लेकिन राजा जी से यानी शेर से दर्शन नहीं होलो। भूख लग गलो बड़ी जोर से, तो ही लिट्टी और घुगनी के स्वाद चखलियो। ओकर बाद वहां से बाहर निकल लियो। लिट्टी पर एगो क्यूट बुतरू मिल गलो, ओकरो से कुछ बतियलियो। बाघ उघ देखा देखा है कि देखिए तुम? देखी है। देखी है तो देखी चीता ने बंदर को। जो सफारी के अंदर व्याख्या केंद्र हलो बनल, ओकर भी देखो आनंद ले लियो, ओकरा भी निरीक्षण करके देख ले लियो।